आलमी बैंक के सदर अजय बांगा सखर बेरा के कम बाबत नेब जी जांच वारन गलत खबरुन खां पोइ सिंध जो दौरो मुलतवी करे छयो। सखर बेरा जे मरमती कम में फंड के इस्तेमाल बाबत नेब जी जांच शुरू न वारे गलत कूड़न खबरुन की जेतोणीक नेब तरदीद करे छदी आहे, पर तेस ताईं उन्हनि खबरुन की गूंज आलमी बैंक ताईं पहुंची वई ऐं आलमी बैंक के सदर अजय बांगा पांजो ईंदड़ महीने रिथियल दौरो मुलतवी करे छड़ियो, जेसां सिंध ऐं पाकिस्तान नुक़सान रसियो आहे। सखर बेरा जो मरमती कम आलमी बैंक के सहकार सां हली रहे। कम जे जायज़े लाइ आलमी बैंक के सदर अजय बांगा के ईंदड़ महीने पाकिस्तान के दौरे दौरान 4 फरवरी ते सखर पहुचणो हुयो, पर उन खां अॻु मीडिया ते इहे ग़लत ख़बरूं हलाई वयूं त नेब सखर बेरा जे मरमती कम जे फंड जे ग़लत इस्तेमाल बाबत जांच शुरू कई आहे। नेब पारां मीडिया जी अहिड़ियुनि ख़बरुनि जी वज़ाहती बयान जारी कंदे तरदीद करे छॾी। पंहिंजे जारी कयल बयान में नेब पारां चयो वियो त नेब पारां सखर या गुडू बेरा जे मरमती कम में कंहिं बि बदनामीअ जी जांच न पई कई वञे। बयान में चयो वियो आहे त बेरा जे मनसूबे में माली बदनामी जी इंक्वायरी बाबत ख़बरूं बेबुनियाद आहिनि ऐं नेब सखर इन मामले ते का बि इंक्वायरी इल्तवा हेठि नाहे। नेब जो अहिड़ो वज़ाहती बयान जारी थियण खां अॻु ई मीडिया में हलियल ग़लत ख़बरुनि जी गूंज आलमी बैंक ताईं पहुती। आलमी बैंक जे सदर जो अहम दौरो मुलतवी कयो वियो। आलमी बैंक जो सदर अजय बांगा भारतीय अमरीकन आहे, जे 2 जून 2023 ते 5 सालनि लाइ उहिदो संभालियो आहे।